Audio Jungle. अवामी टाइम न्यूज़ में खबर शामिल कंदा हालूं। मोरो बरसां नवां जतोई में मुल्क जे नाले वारे बरक सियासतदान साबिक़ निगरान वज़ीर आज़म पाकिस्तान नेशनल पीपुल्स पार्टी जे बानी मरम रईस गुलाम मुस्तफ़ा खान जतोई जी 11वीं वरसीअ जी तक़रीब सादगीअ सां मल्हाई वई। उन मौक़े ते रईस गुलाम मुस्तफ़ा खान जतोई खे एहसास सवा पहुचाइण लाइ मज़ार अॻियां क़ुरान ख़ानी कराई वई। जॾहिं त तक़रीब में नेशनल पीपुल्स पार्टी अॻवाननि कारकुननि वॾे अंग में शिरकत कई। उन मौक़े ते सूफ़ी फ़नकारनि फ़क़ीर एजाज़ अली ख़ासकेली ऐं ॿियनि जे सुंग सां अॻूणे वफ़ाक़ी वज़ीर गुलाम मुर्तज़ा खान जतोई जे फ़र्ज़ंद मीर बिलावल खान जतोई ऐं शानवाज़ खान जतोई, हाशिम नवल, गुलाम रसूल पीरज़ादो, सखी जतोई, शाबेक बेराणी, मज़र अली शाह, वकास गबोल, काशिफ गबोल, आजिज़ लुंड, परवेज़ भट्टी, साईं बख्श बुरड़ो, रिज़वान जुमाणी ऐं ॿियनि सां गॾु मज़ार ते हाज़िरी भरे गुलनि जी चादर चाढ़ी दुआ घुरी वई। उन मौक़े ते बिलावल खान जतोई, शानवाज़ खान जतोई चयो त रईस गुलाम मुस्तफ़ा खान जतोई हमेशह शराफ़त जी सियासत खे पंहिंजो हक़ सम्झो ऐं हिन जमहूरियत जी बहाली लाइ जाखोड़ कई ऐं अवाम जे हक़नि लाइ जंग कई। हिननि चयो त गुलाम मुस्तफ़ा खान जतोई मुल्क जो बहितरीनु सियासतदान हो जे हमेशह अमन मोहबत ऐं शराफ़त वारी सियासत कई। हिन जी सियासत ख़िदमत हुई। हिननि चयो त MRDA जी तहरीक दौरान सिंध में सरवाणी कई ऐं मुल्क में जमहूरियत जी बहाली लाइ जदोजहद कंदे हिन हमेशह अवाम जी भलाई ऐं इलाइक़े जी बहितरी लाइ कमु कयो ऐं तइलीमी इदारनि जो ॼार विछायो। पोइते पियल इलाइक़नि खे तरक़ी ॾियारी। संदसि सियासत ऐं इलाइक़े जे लाइ कयल ख़िदमतूं न विसरंदियूं ऐं अवाम जी दिलनि में हमेशह यादि रहंदियूं। मज़ीद ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो अवामी टाइम न्यूज़।